जौन सब दुनिया देखता तौने गीत के माध्यम से बोले जाता नहीं। भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी एगो बात कहब कि नीक लागी तो आगे में बढ़ा देव सब है जौन के लाइक सब्सक्राइब कहल जाला। वालूम के नीक लगला के ऊपर बावे गीत सुनी कि कौनो कहीं लगाम न बावे धोआ गइल वाला जे शरम मानवता ता खा पर बावे उछिटल जाता नेति धर्म। वाह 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 टस से मौस होई ना कतही टस से मौस होई ना कतही तिल भर कौनो काम कहीं आ जब तक ले पीछे से जाके कैल जाई जीव गरम। बहुत खूब कौनो कहीं लगाम न बावे धोआ गइल बा लाज शरम। देश धर्म के बात कही बैमानन से अरियावा। कोनो निमन बात कह के देखी ना सब लोग छाट दी चाहे रउआ अपने छट जाए। हाँ बिल्कुल। देश धर्म के बात कही बैमानन से अरियावा। दाल में काला कहाँ यहाँ तो सगरी दलिए करियावा। बहुत खूब डेगे डेगे ठेक लागत बा डेगे डेगे ठेक लागत बा नेकी के का ना करही बेच के जियो ता जमीर जे बेच के जियो ता जमीर जे आरत के का बुझी मरम। जब तक ले पीछे से जाके कैल जाई जीव गरम। बहुत खूब जब तक ले पीछे से जाके कैल जाई जीव गरम। आई गीत के अंतिम बा कि काम के दाम मिलत बा तबो लागल बा नोचा चोथी। काम के दाम मिलत बा तबो लागल बा नोचा चोथी। सगुना साई खर्चा पानी खोलत बावे फाइल पोथी। बहुत सुंदर खोलत बावे फाइल पोथी। आही बा त्राही शिवानी आही बा त्राही शिवानी कैसे बाची इज्जत भरम। जब तक ले पीछे से जाके कैल जाई जीव गरम। बहुत सुंदर जब तक ले पीछे से जाके कैल जाई जीव गरम। कौनो कहीं लगाम न बावे धोआ गइल बा नेति धर्म मानवता ता खा पर बावे उछिटल जाता नेति धर्म। मानवता ता खा पर बावे उछिटल जाता नेति धर्म। जय भोजपुरी।